ग्राएं पिंडें च स्वास्थ्य सुविधा दी हालत केह् ऐ, ओह् तुसें मते सारे वीडियो पैह्लें बी दिक्खे होने, खास करियै बार्डर इलाके च। अरनिया प्राइमरी हेल्थ सेंटर च अल्ट्रासाउंड मशीन है गै नेईं। मते सारे लोक जेह्ड़े बार्डर, काफी बड्डा इलाका पौंदा जेह्ड़ा अरनिया प्राइमरी हेल्थ सेंटर पर डिपेंड हा। पैह्लें मशीन होंदी ही, ओह् खराब होई, ओह्दे बाद च आई नेईं। सारे लोकें गी जां बिश्नाह आने पौंदा हा, जां आर एस पुरा, जां फिर जम्मू। मते चिरा दी डिमांड चला दी ही कि इत्थै इक अल्ट्रासाउंड मशीन जेह्ड़ी ऐ, ओह् प्रोवाइड कीती जा। अज्ज अरनिया प्राइमरी हेल्थ सेंटर च अल्ट्रासाउंड मशीन नमीं लाइयै ओह्दा उद्घाटन कीता गेआ। बकायदा सीएमओ जम्मू, डायरैक्टर हैल्थ, इं'दा कोल जेह्ड़ा इक प्रोजेक्ट भेजे दा हा, डाक्टर राजीव भगत होर बिश्नाह दे जेह्ड़े एमएलए न उं'दा, उ'नेंगी अप्रूवल मिलेआ ते अज्ज जेह्ड़ी ultrasound machine Arnia primary health centre च लग्गी गेई ऐ। काफी संख्या च लोक बी उत्थै पुज्जे दे हे। लोकल जेह्ड़े अरनिया दे बार्डर इलाके दी इक साढ़ी मन्नी दी सरपैंच न बलवीर कौर, ओह् बी I दियां। तमाम लोक, सारे पंच सरपंच बी सारे पुज्जे दे और उ'नें thanks कीता विधायक दा कि उ'नें इक वादा कीता हा कि इस केह्ड़े प्राइमरी हेल्थ सेंटर च अपग्रेड करगे और ओह्दे बाद च अस इक अल्ट्रासाउंड दी मशीन जल्दी कोला जल्दी इत्थै प्रोवाइड करागे। मशीन हून लग्गी, ओह्दे बाद च उं'दे अग्गें इक प्रपोजल रक्खेआ गेआ कि एह् प्राइमरी हेल्थ सेंटर जेह्ड़ा अरनिया ऐ, क्योंकि जिसलै बार्डर पर शैलिंग होंदी ही ते सब तों ज्यादा लोक इस केह्ड़े हॉस्पिटल च आंदे हे, ते इसी दोबारा अपग्रेड कीता जा, इक बड्डे लेवल दे बिच हर फैसिलिटी प्रोवाइड कीती जा। ओह् जेह्ड़ा मेमोरेंडम हा, लोकल जेह्ड़े पंच सरपंच हे उत्थूं जां बीजेपी दे जेह्ड़े लीडर हे, उ'नें सौंपेआ। ओह्दे पर विधायक ने आखेआ कि एह्दे पर बी कम्म कीता जाग और जल्दी इत्थूं आस्तै बी इक प्रपोजल त्यार करियै एह्दा बजट बकायदा सैंक्शन करवाया जाग। सिंह जी, हमारे साथ हमारे सीएम साहब और पीएम साहब और यहाँ के जितने भी प्रोमिनेंट लोग हैं, भारत भूषण जी हैं, हमारी सरपंच मैडम बलवीर कौर जी हैं, हमारे चेयरमैन साहब हैं, हमारे सोनू जी हैं, हमारे पप्पा जी हैं और जितने भी हमारे चेयरमैन साहब, हमारे सरपंच साहब, लंबरदार जी, अर्जुन जी, जितने भी प्रोमिनेंट लोग हैं, हम सब ने मिलके आज इसकी जो उद्घाटन किया है। काफ़ी देर से डिमांड थी लोगों की, खासतौर मेरे बॉर्डर के लोगों को इसमें काफ़ी परेशानियों का सामना करना पड़ता था। उसके लिए मैं सीएम साहब का और अपने मैडम डायरेक्टर साहब का भी दिल की गहराइयों से बहुत बहुत शुक्रिया अदा करूँगा कि उन्होंने बहुत जल्द इसको इनिशिएटिव लेके और आज इसकी जो हमने आज स्थापना स्टार्ट की है अल्ट्रासाउंड, और आने वाले समय में जो हमने कमिटमेंट की है लोगों से, अपनी पीएचसी अरनिया को अपग्रेड करने की, उसकी सौगात भी हम बहुत जल्द ये बॉर्डर के लोगों को मिलेगी। ते साथियो, तुस दिक्खा दे the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। दूआ वीडियो दस्सना तुसें जम्मू सिटी दा पंज तीर्थी इलाका। पंज तीर्थी दा नगरोटे जाना होऐ ते जेह्ड़ा बाईपास आह्ला रोड ऐ, इस रोड दे उप्पर थोह्ड़ी जेही बरखा जिसलै ब'री जंदी ऐ ना, ते पानी गोडा गोडा खड़ोई जंदा। अज्ज इक भाई साहब ने वीडियो बनाइयै भेजे दा कि थोह्ड़ी जेही बरखा ब'री ऐ ते पानी दिक्खो रोड दे बिच किन्ना ऐ, क्योंकि साइड दे उप्पर जेह्ड़ा तवी आह्ली बक्खी ऐ, उत्थै जेएमसी आह्लें सारा कचरा सुट्टे दा। ओह् पूरे डंप लग्गे दे न बड्डे बड्डे। पानी तवी आह्ली साइड जाई निं सकदा, इस बक्खी प्हाड़ ऐ ते पानी सारा फिर रोड च खड़ोते दा। कोई गड्डी निकला दी ऐ तेज ते पानी लोकें पर पवा दा, जेह्ड़े स्कूटर मोटरसाइकलें पर होङन, और ज्यादा देर पानी खड़ोने कन्नै रोड बी खराब होंदा। ते एह्दे पर उत्थै जेह्ड़े कंसर्निंग अधिकारी न जेएमसी दे जां फिर पीडब्ल्यूडी दे, उ'नें एह् ध्यान देना चाहिदा कि पानी दी निकासी आस्तै दो तिन्न जगह बनाई जान, ताकि बारिश दा पानी अगर इस नींदी जगह पर आंदा ऐ ते ओह् डाइवर्ट होई जा तवी आह्ली साइड पर। एह् वीडियो डिटेल च उ'नें बनाइयै आपूं बोलियै दस्सा दे न कि केह् प्रॉब्लम ऐ ते नुहाड़ा हल केह् होना चाहिदा। एह् दिक्खो तुस, एह् पंज तीर्थी दा वीडियो ऐ। एह् पंज तीर्थी तो जेह्ड़ा रोड थल्ला आंदा ऐ, जेह्ड़ा शीतनी बाईपास नगरोटे जा दा, एह् दिक्खो जी एह्दी हालत। मैं कोई 15 जां 20 मिंट बरखा बनी ऐ ते शिड़का पर बनी गेदा तलाऽ। इत्थै डंप कीते दा माल, पानी कुत्थूं जा? ओह् सामनै दिक्खी सकदे ओ तुस, ओह् इद्धर बी डंप कीते दा माल, ते पानियै दा फिर तलाऽ निं बनना ते केह् बनना? ओह्दे बाद च तसील रजौरी, जिला रजौरी, तसील खवास, इत्थै इक रोड ऐ मठियानी टू नारला रोड। इस रोड दी हालत जेह्ड़ी इन्नी ज्यादा खस्ता होई दी ऐ कि एह्दे पर पैदल बी चलना बड़ा मुश्कल होई जंदा ऐ। और इत्थै कम से कम बी त्रै पंचायतां जेह्ड़ियां बड्डियां, उं'दे कन्नै एह् रोड जेह्ड़ा जुड़दा ऐ, जेह्ड़ियां नारला, भंगर ते ओह्दे बाद च ऐ कोचलेआल। एह् त्रै पंचायतां न। इत्थै लोकें गी एह् दिक्कत ऐ कि इस रोड दे उप्पर जिसलै बारिश होई जंदी ऐ, लैंडस्लाइड होई जंदा ऐ ते इन्ना ज्यादा चिक्कड़ होई जंदा ऐ कि गड्डियां स्लिप होई जंदियां। इ'यां बी एह् रोड जेह्ड़ा ऐ पूरा टुट्टे दा, ब्लैक टापिंग दी जरूरत ऐ। और उ'नें अपील कीती दी ऐ जेह्ड़े बुद्धल दे विधायक न, जावेद इकबाल चौधरी नैशनल कांफ्रेंस दे, कि ओह् इस बक्खी ध्यान देन। ओह् आए गै निं हैन कदें इद्धर, इलैक्शन दे बाद च 2 साल होई गे न, ते कम से कम इस नारले आह्ले रोड गी दिक्खी लैन, ताकि इत्थै बी लोकें गी थोह्ड़ा जेहा चलने दी सुविधा मिली जा। और जेह्ड़ा इत्थै ब्लैक टापिंग आस्तै कम से कम एह् 2-2.5 किलोमीटर दा रोड पौंदा ऐ, एह्दे आस्तै ओह् कम से कम कोई फंड, जेह्ड़ा फंड्स ऐ, ओह् सैंक्शन करन। पिछले 15 दिन दी लैंडस्लाइड होई दी ऐ, अजें तक्कर मिट्टी चिक्कड़ उत्थै गै पेदा ऐ और उसी साफ करन बी कोई निं आया। ओह्दे बाद च कटड़ा च देव किड्स स्कूल दी बक्खी दा ते फारेस्ट डिपार्टमेंट आह्लें ते स्काउट्स, जेह्ड़ा भारत स्काउट्स आह्लें ने मिलियै प्लांटेशन ड्राइव कीती ऐ कटरा दे अग्गें पिच्छें जिन्ने इलाके न उत्थै। और ओह्दे च जेह्ड़े भारत स्काउट्स दे रियासी दे शेख अनायतुल्ला होर न, उं'दे कन्नै स्कूल दियां प्रिंसिपल हियां अनुपमा शर्मा और डायरैक्टर स्कूल शारदा देवी ते बाकी स्कूल दे तमाम बच्चें मते सारे जेह्ड़े पेड़ पौधे न उं'दे आस्तै जेह्ड़ा पौधारोपण समारोह चला करदा इसलै पूरे भारत दे बिच, जगह जगह पर एह्दे पर कम्म होआ दे न पर्यावरण गी बचाने आस्तै। ते ओह्दे च देव किड्स स्कूल दे बच्चें बी जगह जगह पर जाइयै भारत स्काउट्स एंड गाइड्स एह् इं'दे कन्नै और फारेस्ट डिपार्टमेंट दे इंचार्ज जेह्ड़े उत्थूं दे रोहित शर्मा, उं'दी पूरी टीम कन्नै रलियै ते इ'नें मती सारी जगहें पर जेह्ड़े न ओह् पौधे उत्थै लाए। अच्छा, आपको मालूम है कि आदरणीय प्रधानमंत्री जी का मैसेज है, एक पेड़ माँ के नाम, उसी कारण जो है उसी बच्चों, हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी का संदेश है, एक पेड़ माँ के नाम। एक पेड़ माँ के नाम। ये पूरी मुहिम पूरे जम्मू कश्मीर में चल रही है और हम चाहते हैं कि आप एक एक पेड़ अपने घर में लेके अपनी माँ के नाम हर एक बच्चा लगाएगा पेड़ घर में। Let's go. मैं येल दूंगा। ओह्दे बाद च तुसें दस्सने आं कि उधमपुर दा इक मुद्दा, उधमपुर दा गौरमेंट मैडिकल कालेज, उत्थूं दा इक वीडियो ऐ कि बाशरूमें दी हालत केह् ऐ उत्थै। इन्नी बुरी हालत ऐ कि अंदर जेह्ड़े मरीज न, क्योंकि डाक्टरें आह्ले जेह्ड़े अपने अपना सिस्टम ऐ उत्थै ते बक्खरा ऐ, जेह्ड़े आम लोकें दे यूज होने आह्ले टायलट्स न जां बाशरूम न, उं'दी केह् हालत ऐ। तुस एह् वीडियो दिक्खो कि केह्ड़े स्हाबै कन्नै लोक उत्थै जंदे होनगे ते क्या कोई सफाई व्यवस्था दा एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ जीएमसी उधमपुर दी, ओह् कोई ध्यान देआ दी ऐ। बुरी हालत होई दी ऐ, टुट्टे दे पेदे न सारा, बहुत बुरा हालत ऐ। और करोड़ां रपेऽ फंड्स जेह्ड़े न ओह् जीएमसी गी मिलदे न, चाहे ओह् कुसै बी डिस्ट्रिक्ट च होऐ, रजौरी, पुंछ, जम्मू जां कुतै बी, लेकिन ओह् खर्च कुत्थै होंदे न, ओह् फिर उप्पर आह्ला गै जानदा हून। अगर इ'यै लेई स्थिति इत्थै बाशरूमें दी ते टायलट्स दी बनी दी ऐ। ओह्दे बाद साथियो, तुसें दस्सने आं अस इक वीडियो होर, एह् ऐ बसोली। बसोली दे बिच बिजली दे पोल, तारां ते पराने ट्रांसफार्मर, इं'दा बड़ा मुद्दा हा कि जगह जगह तारां लटका दियां, टुट्टा दियां, पोल्स जेह्ड़े केईं डींगे होई गेदे न, केईं टुट्टी गेदे न, बूह्टें कन्नै बन्नियै तारें कन्नै कम्म चला दे हे। ते मते बारी एह्दे कन्नै जेह्ड़े विधायक न उत्थूं दे, दर्शन सिंह होर, उं'दे कोल केई डेलीगेशन बी गे हे। तां अज्ज उ'नें बकायदा the news room 24 आवाज़ गी इक लैटर भेजेआ, कन्नै ओह्दे कन्नै फोटो भेजेआ कि 1 करोड़ 54 लक्ख रपेआ जेह्ड़ा ऐ, एह् तारें आस्तै ते पोल आस्तै असें सैंक्शन कराई लेआ। एह् असें दो बारी मुद्दा चुक्केआ हा कि बसोली दे जेह्ड़े ग्रामीण इलाके न, एह्दे च बिजली दी तारां ते पोल जेह्ड़े न, सारे डींगे होए दे न, एह्दे कन्नै तारां टुट्टी दियां न ते लोकें गी मती सारी प्राब्लम आ दी ऐ। तां अज्ज उ'नें भेजे दा ऐ कि 1 करोड़ 54 लक्ख रपेआ सिर्फ तारां ते बिजली दे पोल जेह्ड़े न, ओह् सैट्ट करने आस्तै ओह् मंजूर होए न। ओह्दे कन्नै ग्रामीण ते शैह्री व्यवस्था जेह्ड़ी ऐ, बसोली दे अग्गें पिच्छें दी, उत्थै बिजली दी तारां चेंज कीतियां जानगियां, नमियां लाइनां बिछाई जानगियां, जेह्ड़े पोल डैमेज न, उं'दी जगह नमें लाए जानगे और जेह्ड़े रिपेयरेबल होनगे, उ'नेंगी रिपेयर कीता जाग। एह् बसोली दा मुद्दा हा। ओह्दे बाद च अज्ज जम्मू च मती सारी जगहें दे उप्पर प्रोटेस्ट होए न। 5 अगस्त दा दिन ऐ, 370 गी लेइयै, ते पीडीपी ते कांग्रेस आह्ले ब्लैक डे मना दे न, बीजेपी आह्ले जश्न मना दे न ते शिवसेना आह्ले आखा दे न कि जम्मू स्टेट बक्खरी करो। उं'दा अपना इक प्रोटेस्ट होआ। एह् निक्के निक्के क्लिप्स सारें दे अस तुसेंगी दस्सी ओड़ने आं, क्योंकि एह् बी बड़ा जरूरी ऐ कि जेह्ड़े दूर दराज साढ़े प्रोग्राम एह् दिखदे न, ग्राएं पिंडें च बैठे दे लोक, उ'नें बी पता लग्गन कि शैह्रा दे बिच अज्ज 5 अगस्त आह्ले दिन जेह्ड़ा द'ऊं पार्टियें ब्लैक डे मनाया ते बाकी आह्ले जेह्ड़े ओह् जश्न मना दे न ते शिवसेना आखा दी ऐ जम्मू बक्खरा करो। एह् वीडियो तुस उत्थूं दा बी दिक्खी सकदे ओ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े असें तुसेंगी अज्ज दस्से न। ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी करेओ। इक वीडियो साढ़ा अज्ज परतियै अस तुसें गी दस्सन लगे आं, क्योंकि मते सारे ग्राएं पिंडें दे लोकें तक्कर एह् वीडियो साढ़े पुजदे न। एह् वीडियो बी तुं'दे तक्कर पजाना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि डिजिटल दुनिया दे बिच व्यापार जेह्ड़ा होना, ओह् बड़ा लाजमी ऐ। ते तुस बी लोक अगर आप अपने अग्गें पिच्छें कुतै जेह्ड़ा थुआढ़ा अपना बिजनेस ऐ, जो बी तुस प्रमोट करवाना चांह्दे ओ, ओह् तुस साढ़े इ'नें नंबरें पर कंटैक्ट करो जां इस्सै केह्ड़े प्रोग्राम दे कमेंट बाक्स दे बिच बी पाई सकदे ओ, कमेंट करी सकदे ओ। साढ़ी टीम तुं'दे कन्नै कंटैक्ट करी लैग। जो बी तुं'दा अपना बिजनेस ऐ, उसी तुस प्रमोट करवाना चाहो, वीडियो बनाना चाहो, साढ़े कन्नै तुस कंटैक्ट जरूर करेओ। नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? इक गल्ल करनी ही। ओह् गल्ल एह् ऐ कि भाई, डिजिटल जमाना ऐ, ते डिजिटल च तुसें दिक्खेआ गै होना कि मते सारे लोक जेह्ड़े न, अपने अपने स्हाबा दा बिजनेस प्रमोट करदे न, ते तुस कैह्ली पिच्छे ओ? The news room 24 आवाज थुआढ़े कन्नै। तुसें अपना कोई बी, तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ, ओह्दा वीडियो बनाना ऐ, कुछ बी प्रमोट करना ऐ, साढ़े जेह्ड़े नंबर दित्ते न स्क्रीन पर, साइडें पर, इं'दे पर कंटैक्ट करो, अस तुं'दे कोल पुज्जी जागे। अग्गें बी ते प्रोग्राम लेइयै तुं'दे कोल आवा दे आं अस, सारे गै प्रोग्राम करियै तुसें गी दस्से न। हून अस चाह्न्ने आं कि थोह्ड़ा व्यापार बी कीता जा, बिजनेस, क्योंकि ओह् बड़ा जरूरी ऐ ते तुं'दा साथ एह्दे च चाहिदा, चाहिदा। ते लओ फिर हून जल्दी कोला जल्दी इं'दे नंबरें पर करो काल, ते अस प्रमोट करगे तुसें गी, तुस प्रमोट करो सानू, क्योंकि मिलियै चलगे ते तां गै कम्म होना। ते जम्मू कश्मीर दे बिच अगर तुं'दा साथ सानू मिलै ते साढ़ा साथ तुसें गी मिलै, ते कन्नै कन्नै जम्मू कश्मीर बी विकसत होग ते बपार बी बधग। ठीक ऐ ना? करेओ महाराज फोन।